बैसाखू के दाई मत कहे कर, हई, अच्छा लगथे का? मैडम कहे कर, मैडम। अगर मैं जाने रहतेंव कि मैडम बने के बाद ते अइसने करबे, त तोला कभू पढ़ाए लिखाए नहीं रहतेंव। का? पढ़ाए लिखाए नहीं रहते? मतलब ते पढ़ाए लिखाए हस तब मैं मैडम बने हंव? हव, मैं पढ़ आई, काय सोचत हस बैसाखू के बाबू? का ला सोचबे, महंगाई कइसे बढ़त तेला सोचथंव वो। कमई एके झन के, अउ खर्चा। आई, अचानक तुमन ये सब ला कइसे सोचत हो? सोचे लागथे वो, कइसे करबे? लइका के पढ़ाई लिखाई, खेती किसानी, अउ साथे साथ घर परिवार के खर्चा, देखत तो हस। बैसाखू के बाबू, बात एक ठन कहूँ, मानहू? का बात हे भाई, कह ना? मैं का कहत रहेंव, वो शिक्षक भर्ती वाला वैकेंसी निकले हे, जानत हो नहीं? हाँ, जानत तो हंव। फेर मैं हा अउ कहाँ गुरुजी उरुजी बनहूँ वो? आई, तुंहर बर नहीं कहंव जी, मैं हा फार्म भरहूँ का कथंव। हैं? ये बारे में तो मैं सोचेच नहीं हंव वो। तुमन अगर हाँ कहू, त फार्म भर देथन। घरेच में पढ़ के परीक्षा देवाहूँ, पास हो गेंव त हो गेंव, नहीं होय त कोई बात नहीं। हाँ, बने त कहत हस कहे ला, तोर क्वालिफिकेशन घलो हावे। त फार्म भरबो? ले ना, मोला सोचन दे, ओकर बाद फिर बताहूँ। आई, ओमे अउ का सोचे के जी? भर देथन ना। चल ना देखथन। आई, ले ठीक हे, रात भर सोच लो, तहन काली चल दुहू भरे बर। चल ले ठीक हे, अब्बड़ रतिहा हो गे हे, काली बुता म घलो जाना हे, सो जा चल। आई, कइसे सुतथस रे? सियान मन कस नाक ला बजा बजा के। हाँ, चुपचाप सुत। इहाँ पढ़त हों देखत हस। अरे, चुपचाप सुत केहेंव ना, नहीं तो जा हमर कमरा में सुतबे जा। एक कनिक सुतन दे न दाई। ए, बैसाखू मम्मी, चल तो चल, खाना का निकाल चल। ये दे, एक ठन बाँचे हे जी, याद करत हूँ, तहन खाना बनाहूँ। हैं? खाना नहीं बने हे? खाना नहीं बने हे? त ए टुरा कइसे बिन खाए सुतत हे वो, नाक ला बजा बजा के? ये दे, एक ठन प्रश्न बचे हे, याद करत हूँ, तहन तुरंत खाना बनाहूँ। ले चल, ठीक हे, याद कर ले। मैं चावल वावल चढ़ा दे रहत हूँ, ते सब्जी ल बनाबे। ले चलो, ठीक हे। चावल चढ़ाहू, त आलू ल भी काट दे रहू ना। हाँ? ले चल, ठीक हे, जल्दी आबे। ए टुरा, चुपचाप सुत केहेंव ना। अरे, का बात हे, भारी गुनगुनात हस, सोना वोना नहीं हे का? गुनगुनाच के बात हे जी। अरे, कइसे? कोई लॉटरी वाटरी लगे का? लॉटरी नहीं लगे हे जी, लॉटरी लगने वाला हे। अरे वाह, कामे कहाँ खेले हस भाई, इसमें का लॉटरी लगने वाला हे? तहूँ इच्चट हस जी, आज पेपर रहिस त नहीं जानत हो, वो शिक्षक वाला। अरे हव, अरे मैं तो भूल ही गे रहेंव। कइसे बनिस पेपर? बढ़िया बने हे जी, बढ़िया बनिस हे पेपर, तेकर नाम से तो खुश हूँ। हाँ, चलो बढ़िया, तोर मेहनत रंग लाही लागथे। आई, मोरेच मेहनत नहीं जी, तुहरो मेहनत हे। चल बढ़िया वो, लग जाही त हमर घर के स्थिति घलो सुधर जाही। हव, सही कथो जी। अरे बले देते राजा लाली लुगरा, सोन के नथनी गोड़ बर पैरी। मोर बले देते राजा। ए, का बात हे दीदी, काय ला अब्बड़ गुनगुनात हस वो? आई, काहे नहीं नोनी, अइसने गाना एक ठन लगात रहेंव वो। आई, अब भांटो करा नहीं गाते वो, भांटो ल सुना के गाते त भांटो ह ले देतिस। अउ बने बने? बने बने हवन दीदी, सबो झन बने बने हवन। कहाँ जात हस नोनी? ए दे पानी लाए जात हूँ दीदी। हाँ, त रहा तो, ते मैडम के परीक्षा देवाए हस का वो? हाँ, लग गे? नी आए हे दीदी, रिजल्ट अभी नी लगे हे। ले बहिनी, लगही वो, लगही। हाँ दीदी, तोर मुँह में घी शक्कर। आई, घी शक्कर से काम नी चले, लगही ना त पार्टी देबे लागही। पहिली लगे तो दीदी, पार्टी नी देबो। ले जात हूँ दीदी। आई हव, अइसने आ जात रहे कर। हाँ दीदी। आई, कइसे घाम में बइठे हस काकी? बने बने वो? आई कोनो बेटी, बने बने तो हवंव वो। मैं हरों काकी, ज्योति, बैसाखू के मम्मी। आई, नी चिन्हाव रे, धुरिहा के ला नी चिन्हाय। बइठ, बइठ। बइठव नहीं काकी, तोला बाहर में बइठे देखेंव, त हाल चाल पूछे ला आ गेंव। बने करे बेटी, बढ़िया रे, खुशी रह, खुशी रह। अइसने आ जात रहे कर बेटी। त पड़ोसी घर आहूं जाहूं नहीं काकी? बने करथस बेटी। तेहा गुरुजी के फारम भरे रहे का वो? परीक्षा होइस ने? हव, होगे काकी। बढ़िया पेपर गे हे। आई, लाग जातिस बेटी, बने मैडम बन जाते वो। तुहर मन के आशीर्वाद रही, त बनबेच करहूं काकी। आई, त मैडम बने के बाद ते तो भुला जाबे वो। अइसने कइसने भुलाहूं काकी? तहूं इज्जत बात करथस। ले जात हूं काकी। जा बेटी जा, खुशी रह, खुशी रह। कत्तेक संस्कारी ए बेटी ह, लग जातिस भगवान। अउ कत्तेक दिन पानी ह गिरही कथों, कपड़ा लत्ता घलो नी सुखात हे। बैसाखू, ए बैसाखू, तोरो कपड़ा लान बेटा। हेलो, हेलो ज्योति, हेलो। हाँ सरला दीदी, बता। अई, हाँ, कइसे बताओं, कइसे बताओं यार? हाँ, खुशखबरी हे वो, खुशखबरी। बड़े जबर खुशखबरी हे। अई, काय खुशखबरी हे वो? काय होगे? अई, ते आज के पेपर नइ पढ़े हस? नहीं। का खुशखबरी हे बताबे? तोर शिक्षक में सिलेक्शन होगे, पेपर में तोर नाम छपे हे। का? Thank you, thank you, thank you बहिनी। अउ सुन, केवल thank you से काम नइ चले, पार्टी देवा लगही, मिठाई लेके आबे हमर इहाँ। सबले पहिली मोला खवाबे, मैं तोला बताए हँव। अरे हव, मिठाई का, अब तो जे कबे ते खवाहूँ। अई मिठाई तो लेके आ जा। अई, ले बहिनी राखत हँव। अउ ले ठीक हे राख, अउ congratulation. Oh my God, oh my God, हाय भगवान, मोला तो विश्वास नइ होत हे, मोर सिलेक्शन होगे। अई, हाय दई, मोला तो सोच के कइसे लागत हे। अब तो हमन शहर में रबो। अई, हे भगवान, बैसाखु ल घलो शहर में पढ़ाबो, अउ बैसाखु के बाबू घलो शहर में रही। हैं? का? ये तैं का सोचत हस? हैं? कोन? मैं तोर मन हरँव। दिल से मत सोच, मन से सोच, मन से। काला मन से सोचँव? अरे पगली, जरा सोच, बैसाखु ला तें शहर लेके जाबे, बैसाखु के पापा ला शहर लेके जाबे, लोग मन तोला काय कही? ये तें का कहत हस? ओमन ला कइसे छोड़हूँ? ओमन ला लेके जाहूँ? तैं पागल हो गे हस? ओमन ला उहाँ लेके जाबे, त शहर के मन तोर बारे में काय सोचही? तैं मैडम बन गे हस, मैडम, जरा सोच। फेर ओमन ला? ओमन के बारे में कुछु झन सोच, तोर बारे में सोच, तोर बारे में। तैं मैडम बन गे हस, उहाँ सब लइका मन तोर इज्जत करही, शहर के मन तोर इज्जत करही, तोला नमस्ते करही, अउ तोर घर वाला ल देखही त कोनो तोर इज्जत नइ करे। त मैं कइसे करों? बैसाखु के बाबू आही त ओला साफ साफ बोल दे, साफ साफ बता दे। अई, ये का जंजाल में फंसा दिस। अरे वाह भाई वाह, काय सोचत हस? अरे बधाई हो, बधाई। अई, आगेस जी। अरे हाँ, बैंड बाजा लेके आए हँव, बैंड बाजा बजही अभी। रे, अरे इतना खुशी, इतना खुशी। बैसाखु के बाबू, मत बजवा बैंड। अरे काबर पगली, आज तो खुशी के दिन हे। अरे तैं मैडम बन गे, मैडम। नमस्ते मैडम। बैसाखु के बाबू, मैडम बन गे, बढ़िया बात हे। कोनो बड़े होटल में पार्टी वार्टी देबो। हैं? ये तैं काय कहत हस बैसाखु के दाई? बैसाखु के दाई नहीं, मैडम। हैं? त मोर बर घलो मैडम? हव, अब मैं मैडम बन गे हँव, तुमन ला मोर हिसाब से चले बर लागही। का? का कहे? तोर हिसाब से? हव, हमर मैडम बने के पार्टी कोई बड़े होटल में देबो। अच्छा, अउ इहाँ ये पारा के मन सब तोर मैडम बने में खुश होथे तेमन? हैं? खुश होथे त होन दे, मैं इसने पारा में पार्टी दुहूँ। ये काय कथस वो? हव, मैं सही कहत हँव। अउ तहूँ मन ला ये पारा में नइ रहना हे। कालीच हमन ये घर ला छोड़ के शहर जाबो। का? ये घर ला छोड़ के शहर जाबो? हव, अब मैं मैडम बन गे हँव, शहर में पढ़ाहूँ। ये घर में रह के काय करहूँ? ये तैं काय बात करत हस बैसाखु के दाई, हैं? तोला कहेंव ना, बैसाखु के दाई मत कहे कर, हैं? अच्छा लगथे का? मैडम कहे कर, मैडम। अगर मैं जाने रहतेंव कि मैडम बने के बाद तें अइसने करबे, त तोला कभू पढ़ाए लिखाए नइ रहतेंव। का? पढ़ाए लिखाए नइ रहते? मतलब तें पढ़ाए लिखाए हस तब मैं मैडम बने हँव? हव, मैं पढ़ाए हँव तब तैं मैडम बने हस। रहन दे, रहन दे, मोर मुँह ल मत खोलवा। तोर पढ़ाए में मैडम बन गेंव, मोर में काबिलियत रहिसे तब मैं मैडम बने हँव। जरा शांति से सोच बैसाखु के दाई, ये तैं का कहत हस? हमन शहर जाबो, हमर पुरखौती घर ला छोड़बो? अगर ये घर ला छोड़ नइ सकस, त ये घर में रहे रहते हैं। मतलब तैं अकेला जाबे? हव, जाहूँ। नौकरी लगे हे त कइसे नइ जाहूँ? मैं सोच भी नइ सकँव। तैं तो अइसने कभू नइ रहे। हव, जान डरेंव। ये तैं नहीं, ये मैडम बोलत हे, मैडम। तोला जाना हे त मोर संग चल, नहीं तो रह ये घर में। अगर तैं ह जाए के ठानिच डारे हस, त एकर फैसला काली बिहनिया होही। ए भांटो, कइसे एकदम इमरजेंसी बिहनिया ल बलाए हस भाई? का काम हे तेला जल्दी बता। अरे मैं का कहत हँव, अभी तो आए हस पगला, एक कनिक रही जा, भांटो घर सगा पहुना करही तहन जाबे जी। अरे तैं समझस नहीं गा, घर में अब्बड़ अकन काम हे, बुआई उआई चलत हे। हव बाबू, कइसे बिहनिया ल बलाए हव सबो झन ला, का होगे बताहू? का बात होगे बेटा, बिहनिया ले सबो झन ला काबर मुहाटी में सकेले हस गा? ले न भांटो बता, कइसे बलाए हस? अरे कति मुँह म बताओं तेला मोला सोचे लगत हे। अई, का बात हे तेला बताओ बाबू, डरवा डरथव। अरे का बताओं, जे जिंदगी में कभू नइ होय रहिसे, ओला करे लगत हे। बैठक बलाए हँव, बैठक। हैं? बैठक? हैं? बैठक? काय के? काय के बैठका रे बाबू? अई, काय के बैठका बाबू? ए, भांचा, काय के बैठक बलाए हे तोर बाबू ह? मैं नइ जानों ममा। अरे, काबर रोथस भांचा? चुप, चुप। अरे का होगे बताबे जी, लइका ला फोकट के रोवात हस। कहीं सीरियस मैटर हरे का? बता जल्दी भाई। बैसाखु के दई ह आही, तोल पूछहूँ, काय होहे तेला। कइसे गोठियाथस रे बेटा? बोपरी हर कतकी संस्कारी ए, जे डहन जाथे आथे, बने हाल चाल ला पूछत रथे बेटा। हाँ बाबू, बोपरी हर आत जात महूँ ल पूछत रथे, कइसे ओकर बारे में उल्टा सीधा कहत हस? कइसे उल्टा सीधा कहत हों, तेला आही त ओही ल पूछहू। अरे हमू मन एक बार अइसने मीटिंग जा रहन जी, कोनो कुछु गोठियावत नइ रहय। अरे तोर एक बार के मीटिंग ला छोड़, इहाँ सरी टेंशन के मारे दिमाग खराब होत हे, अउ ते कती दूसरा धान के मीटिंग ला बतात हस। बाबू, दाई कहाँ हे? चुप ना भांचा, ते काबर रोवत हस जी? अउ रो के मोर टेंशन ला बढ़ात हस। तोर दाई ह सामान पैक करत हे, सामान पैक करके सकही तब बाहर आही। बैसाखू भाई, आज स्कूल नी जास? अरे वो आज स्कूल नी जाय, थोड़ा लफड़ा हो गे। जा गुरुजी ल बता देबे। आई, ओकर घर में काम पड़ गे हे, स्कूल नी आय कबे। जा बेटा जा। जा ना जी, कइसे खड़े हस? इहाँ मीटिंग होवत हे, जा, लइका मन के कोई काम नइ हे, जा जा। हव काका। अरे जा ना बुलावत जी, कइसे करथा? ए दे आगे, ले तुही मन पूछो। अरे कइसे भौजी, काय हो गे भाई, काबर फोकट के मीटिंग बलाए हो? कोन भौजी? अरे, मैं। का मैं मैं करत हस? मैं ह काकरो भौजी औजी नइ हों, जाने? अरे, त तुमन दूनों झन झगरा होए हो ते गुस्सा ला मोर में काबर निकालत हस भौजी? एक बार में समझ नइ आय का? भौजी औजी मत बोल केहेंव ना। ए, कइसे बात करथा दीदी? कोन हरस ते ह? ए, का होगे दीदी? भूत ऊत धर डरिस का? भांटो, का होगे दीदी ला? भूत ऊत धरे हे का? हव, भूत धर डरे हे ओला। मैडम बने के भूत धरे हे ओला, मैडम बने के। अच्छा, त मैं मैडम बने हों, ते कोई ला नी भात हे, सब ला जलन होत हे, जलन। आई, मैडम में तो लग गे बहिनी। ते कोन हरस? अउ मोला जबरन के बहिनी बनात हस? आई, मोला नी चिन्हस बहिनी? काबर नी चिन्हूं? अच्छी तरह से चिन्हथों। तुंहर जइसे मन हमर जइसे बड़े आदमी मन ला देखथो, त रिश्ता बनाए के चालू कर देथो। आई, त हमन काय करे हन वो? तुंहर घर के झगरा ला सबो झन में झर्रात हस। तब तो फेर महूं ला नी चिन्हत होबे बेटी। नहीं, कोन हरस ते ह? अउ इहाँ का करत हस? ए, जबान संभाल अपन। काकर से कइसे बात करना हे, वहू ल भुला गे। नहीं भुलाए हंव कुछु ला। अब बैठक बला डरे हस, त फिर फैसला करवा ले। अरे सीधा फैसला? काय के फैसला? मोर नौकरी लग गे हे, मैं मैडम बन गे हूँ, शहर में पढ़ाए जाहूँ। अब ये ह मोर संग में नी जाहूँ कहत हे, त तुमन फैसला करो, ये मोर संग में जाही कि इहाँ रही तेन ला। कइसे बात करथस दीदी? तेह चुपचाप रह। अब सब ला तो बता डरे। ले जी, फैसला करो। हाँ, अब यहू फैसला करहू, बैसाखू काकर संग रही तेला। ओकर काय फैसला? बैसाखू मोर संग रही, मोर संग। चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे पापा। आई, तोर संग रही? खुद के खाए के ठिकाना नइ हे, ओला काय खवाबे, पढ़ाबे, लिखाबे? मोर संग रही वो हा। माँ, मेरी माँ, माँ, मेरी माँ। ले फैसला करो, काकर संग रही बैसाखू हा? अरे मैं फैसला करे के का जरूरत हे? तैं ह जाए के सोचित डरे हस भौजी, मैडम, तब बैसाखू ल पूछ लो। अरे बैसाखू अभी छोटे हे, वो अपन फैसला खुद ले नी सके। बैसाखू मोर संग रही, मोर संग। मोर संग रही केहेंव ना, अगर मोर संग रहन नी देहू, तो मैं अदालत में जाहूँ। ए तैं का करत हस बैसाखू के दाई? एक बार अउ ठंडा दिमाग से सोच ले। बैसाखू के दाई मत बोल केहेंव ना, मैडम बोल, मैडम। हव, मोर मति मर गे रहिसे, कहाँ तोला पढ़ाए बर हाँ बोलेंव। अगर वो दिन नहीं बोल देतेंव, तोला नहीं पढ़ातेंव, तो आज ये दिन देखना नहीं पड़तिस। घर के मामला हरे जी, घर में निपटाव ना, काबर गांव भर ढिंढोरा पीटत हो? हाँ, त घर के मामला ला कोने बाहर में लानिस हे, एला पूछो। हव, अब तो सब गलती मोरेच होही, काबर कि तैं मैडम बन गेस ना, मैडम। तैं जाना चाहत हस ना, तो फिर जा, लेकिन सुन, बैसाखू मोर संग रही, समझे? मैं जाहूँ अउ बैसाखू ला लेके जाहूँ। तैं काबर रोवत हस भांचा, चुप ना, वो तो मोला नहीं चिन्हिस त तोला काला चिन्ही। ले जी ठीक हे, मैं जात हूँ, अतका मोर बेइज्जती करे त काफी हे। खुद के भौजी नहीं चिन्हिस रे भाई, इही ला तो कथे गा, जेकर डइकी सियान, तेकर मरे बियान। इकरे सेती तो मैं अपन घरवाली ल नहीं पढ़ाएंव गा। ले ठीक हे, सबो झन ला टाटा बाय बाय। काय कहि के गिस तेला सुने? ओकर हिम्मत होतिस मोर करा बात करे के? तोर सेती सब सुनना पड़त हे मोला। अई, काबर सबो झन सकलाए हो? का होगे? कहीं नहीं होए हे, मीटिंग चलत हे, मीटिंग। अई, काय के मीटिंग चलत हे? अरे वो खड़े हे ना, ते मोर दीदी हरे। अभी मोर दीदी नहीं होए, मोर दीदी हरे, लेकिन वो मैडम बन गे हे त मोर दीदी नहीं होए, त वो हा मोर भांटो ला छोड़ के नौकरी करे जात हे, अउ भांचा ल घलो लेगहूं कहत हे। ज्योति, ये ते काय करत हस? मैं जे करत हूँ, अच्छा करत हूँ। पहिली मोर बात ला एक कनिक सुन। अब सुने उने के कुछु नहीं हे, मैं फैसला कर डरे हूँ त कर डरे हूँ। पहिली मोर बात ला सुन ले, तहन फैसला करत रबे। अब तोर बात सुने ले घलो मोर फैसला नहीं बदले, मोर फैसला अटल हे। दीदी, वो तो सुने तैयार नहीं हे, काय कहे ला आए हस तें हा? मैं चुपचाप उहीच ला बताहूँ। दीदी, मैडम, ये तो तुहीच ला बताहूँ कहत हे। जेला बताना हे, सबके आगू में बता। फेर सोच ले। मैं डराथों का? सोच ले कथस। जे बताना हे, सबके आगू में बता। सबके आगूच में सुनना हे, त सुन। मैं पेपर के रिजल्ट ला हड़बड़ी में बने देखे नहीं रहेंव। वो ज्योति पटेल हे, तोर नाम नहीं होय। का? मतलब दीदी के नौकरी नहीं लगे हे? दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। जाते जाते ये तो बता जा। बने देखे हस ना? त भांटो, ले मैं घर जात हंव, मैडम ला विदा करहूं। कैसे मैडम? सामान वामान तो पैक हो गे होही। चल चल, जल्दी कर, नहीं तो बस छूट जाही। बस नहीं छूटे बाबू, मैडम छूट जाही।